एक सुना अखियन के सामने के खतर चलते चलते हमारे प्यारे बहना मल्ल भारती के बड़ भैया की तरफ से बहुत सारा पुरस्कार मिलल। भगवान वहाँ के मनोकामना के पूरा करी। धन माँ सरस्वती जी हमारा माला जी के जल्दी हिट करी। हिट बोलो बड़ी हुआ कि कोनो नया बात देखी भावी प्रत्याशी मुखिया हमारे बड़ भैया अनिल राय जी की तरफ से बहुत सारा पुरस्कार है। आगे लेकर कहता भैया अरे निंदिया आँख से कोसो दुर्बा निंदिया आँख से कोसो दुर्बा आवे न चले करार निंदिया भैया निंदिया आँख से कोस दुर्बा चैन करार सब उड़ गिलबा निंदिया आँख से भैया बानी तो ई भाई निंदिया आँख से कोसो दुर्बा आवे न चैन करार कहता हो प्रेमी पंचदेव के बेवफा न समझ कहिए तोहरे से प्यार लड़का कहता भटकेला आवाजा मन भटकेला भटकेला हमारा मन भटकेला हमारा मन भैया
संगीतों में कई प्रकार के होला। पहले लोग का 12 गो राग 36 गो ठाट। हाँ ना अरे पहचानल जला के कहाँ से सब समय पर गावल जला। आना त गादहा ना होई मारला से मुहरी। हाँ गादहा ना होई मारला से मुहरी। हाँ आ केहू केतनो सुधारी बाकी है बिहार नहीं सुधारी। अरे बन जाई स्वर्ग जाइए राजा अपन सुधारी अपन बिहार भारत मैया के मुनरी झूठा जोरे छुछुनरी का भाई को लोग मैया के नाम पर आयल बा। अभी 5 गो आए रहती से डोलावे आला त बाप रे बाप और घूंघट टांगे वाली अगर रहती से ए भैया डोरी को कहानी नु हो भैया तन ध्यान देवे के बा कि गदहा ना होई मारला से मुहरी। हां आ केहू केतनो सुधारी लेकिन बिहार नहीं सुधर। अब एगो और बात बा का कहीं के करा से कहीं। हां का कहीं की करा से कहीं सबके मन में खीस बा आ जेकरा के अपन बनावल जाता। ओहो जेकरा के अपन बनैनी हुए 420 बा। सही बात बा बानो। हां तो बिहार कैसे सुधरी सबके मन में खीस बा। हां नरेंद्र मोदी है बाढ़ में देले है हतना 20 लाख के पैकेज। 1 मिनट भैया कोई बात नहीं भटकेला